बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम नाज़रीन, मैं हूँ ज़ैन अली। नाज़रीन कराम, 23 अगस्त है और दिन है जुमे का। कई दफ़ा आपको हाथों से लगाई हुई गिरें दांतों से खोलनी पड़ती हैं। देखिए, जब इंसान ताकत के नशे में चूर होता है, जब उसको ये लग रहा होता है कि ये ताकत, ये ओहदा उसके पास सदा रहेगा, तो उसी लम्हे मेरा रब जो हमारी शरक से भी ज़्यादा करीब है, इंसान से ऐसी गलती या कोताही करवा देता है कि इंसान की ताकत का सारा नशा फ़ौरन ख़त्म हो जाता है, क्योंकि सदा बादशाही सिर्फ मेरे रब की है। पिछले 24 घंटों के अंदर जो कुछ सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में हुआ वो अनप्रेसिडेंटेड है। चीफ जस्टिस काजी फायज ईसा ने पाकिस्तान की अदालती तारीख का सबसे बड़ा ब्लंडर मार दिया। चीफ जस्टिस काजी फायज ईसा और उनके दो साथी जजेस, वो जजेस जिनको चीफ जस्टिस काजी फायज ईसा के सबसे करीब समझा जाता है, उनके मुस्ताफी होने के हवाले से पिछले 24 घंटों के अंदर बड़ी इंपॉर्टेंट डेवलपमेंट्स हुई हैं। ये शाराए दस्तूर से अब तक की सबसे बड़ी खबर है। बंद कमरे की खुफिया तफसीलात ने तहलका मचा दिया है। खबर की तफसीलात आप सुन लीजिए। देखिए, मैंने आपसे कुछ देर पहले वाले वीलॉग में भी ये अर्ज की थी कि चीफ जस्टिस काजी फायज ईसा के साथ जो कुछ हो रहा है, आप उसको मकाफाते अमल कहें या कुछ भी कहें, बहरहाल पाकिस्तान की अदालती तारीख में इसकी मिसाल नहीं मिलती। कल सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान के 3 रुकनी बेंच ने चीफ जस्टिस काजी फायज ईसा, जस्टिस अमीनुद्दीन खान और जस्टिस नईम अख्तर अफगान ने मुबारक सानी केस का मुख्तसर फैसला सुनाया। अब जूं जूं इस फैसले की तफसीलात सामने आती जा रही हैं, जूं जूं सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान के कोर्ट रूम नंबर 1 और सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में चीफ जस्टिस काजी फायज ईसा के चैम्बर में होने वाली बंद कमरा मुलाकात की तफसीलात सामने आती जा रही हैं, चीफ जस्टिस काजी फायज ईसा का अपने इस ओहदे पर रहना नामुमकिन होता जा रहा है। पहले तो काजी फायज ईसा अगले 3 साल की एक्सटेंशन का ख्वाब देख रहे थे, लेकिन अब यह लग रहा है कि काजी फायज ईसा 25 अक्टूबर 2024 तक भी अपने इस ओहदे पर काम नहीं कर सकेंगे, क्योंकि पिछले 24 घंटों के अंदर चीफ जस्टिस काजी फायज ईसा समेत 2 जजेस, जस्टिस नईम अख्तर अफगान और जस्टिस अमीनुद्दीन खान के मुस्ताफी होने के हवाले से बड़ी इंपॉर्टेंट पेशरफ्त हो चुकी है। अब से कुछ देर पहले, यानी जुमे की नमाज से पहले, साहबजादा हामिद रजा साहब जो सुन्नी इत्तेहाद कौंसिल के सरबराह हैं, वो सुप्रीम जुडिशल काउंसिल पहुंच गए हैं। खबरों की तफसीलात आप सुन लीजिए। देखिए, मुबारक सानी केस का मुख्तसर फैसला जिन सरकमस्टांसेस में सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान ने सुनाया, अब उसकी तमाम तर तफसीलात सामने आ गई हैं। कल तकरीबन 7 घंटे तक सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में इस केस की समाअत चलती रही। इस केस की समाअत से पहले 4 जगहों पर, 4 मुख्तलिफ मौक़ों पर चीफ जस्टिस काजी फायज ईसा अपने दिए गए फैसले को डिफेंड करते रहे। यानी पहले सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान ने जब मुबारक सानी केस को टेकअप किया, उस टाइम भी मुबारक सानी केस का फैसला काजी फायज ईसा ने दिया। उसके बाद 2 दफ़ा रिव्यू पिटीशंस जो है वो सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान के इस फैसले के खिलाफ सुप्रीम कोर्ट में दायर की गई, तब भी काजी साहब अपने फैसले को जो है वो डिफेंड करते रहे और ये बार बार कहते रहे कि मैंने जो फैसला दिया है वो बिल्कुल ठीक है। लेकिन कल अचानक काजी साहब ने अपने ही दिए गए तमाम तर फैसलों को मुतनाज़ा करार दे दिया, अपने ही दिए गए तमाम तर फैसलों को कलअदम करार देकर उलमाए कराम को कहा कि आप मुख्तसर फैसला तहरीर करें। पाकिस्तान की अदालती तारीख का सबसे बड़ा ब्लंडर कर चीफ जस्टिस काजी फायज ईसा ने मारा है। खबर यह है कि जनाबे वाला कल तकरीबन 11:30 बजे जब इस केस की समाअत शुरू हुई तो सबसे पहले साहबजादा हामिद रजा साहब के साथ चीफ जस्टिस काजी फायज ईसा की तल्ख कलामी हुई। उसके बाद वकला जो है वो दलाइल देते रहे। तकरीबन 4 घंटे गुजर चुके थे इस केस की समाअत में, तो 4 बजे तकरीबन जो है वो असर की नमाज का वक्फा, अचानक चीफ जस्टिस काजी फायज ईसा साहब ने असर की नमाज का वक्फा लिया। और हालांकि सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में वो तमाम तर रिपोर्टर्स जो अमूमी तौर पर रोजाना सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान की प्रोसीडिंग्स को कवर करते हैं, वो ये बताते हैं कि नमाज का वक्फा सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान की किसी समाअत में होता नहीं है। लेकिन कल चूंकि उलमाए कराम की एक बहुत बड़ी तादाद कोर्ट रूम नंबर 1 में मौजूद थी, तो शायद इस वजह से काजी साहब ने जो है वो असर की नमाज का वक्फा लिया। 4 बजे असर की नमाज का वक्फा हुआ। हालांकि इस्लामाबाद में असर की नमाज जो है वो 4:50 पर, असर की नमाज का वक्त 4:50 पर शुरू होता है। बहरहाल 4 बजे जब असर की नमाज का वक्फा हुआ तो ये वक्फा 2 घंटे तक जो है वो रहा। यानी असर की नमाज अदा करने में चीफ जस्टिस काजी फायज ईसा और तमाम तर उलमा इकराम को 2 घंटे लगे। जब असर की नमाज का ये वक्फा तवील होता गया तो लतीफ़ खोसा साहब, साहबजादा
शहजादा हामिद रजा साहब, मुफ्ती हनीफ कुरैशी साहब, ये वो तमाम लोग थे जिन्होंने असर की नमाज के वक्फे के बाद दलाइल देने थे, जिन्होंने आकर चीफ जस्टिस काजी फायद ईसा को यह बावर करवाना था कि आपने एक गलत फैसला दिया और फिर उस गलत फैसले को आप डिफेंड करते रहे, फिर आप उस गलत फैसले को जस्टिफाई करते रहे। आपका दिया जाने वाला फैसला पाकिस्तान की अदालती तारीख का इंतहाई मुतनाज़ा तरीन फैसला था। अब काजी साहब जब असर की नमाज के वक्फे को तवील करते रहे तो लतीफ़ खोसा साहब समेत वो तमाम लोग जो अभी सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान के कोर्ट रूम नंबर 1 में मौजूद थे, वो इंतज़ार कर रहे थे और उनमें तशवीश बढ़ती जा रही थी कि क्यों काजी साहब और तमाम तर उलमा कराम जो है वो नमाज के वक्फे के बाद वापस नहीं आ रहे। तो पता चला कि मौलाना फजलुर रहमान समेत कई उलमा कराम को चैम्बर में चीफ जस्टिस काजी फायद ईसा, जस्टिस अमीनुद्दीन खान और जस्टिस नईम अख्तर अफगान ने बुलाया है। अब पाकिस्तान की अदालती तारीख का ये एक बहुत बड़ा ब्लंडर था कि आप एक केस की समाअत भरी अदालत में करते हैं, यानी कोर्ट रूम नंबर 1 जहां पर चीफ जस्टिस के अपने केसेस की समाअत करता है, वहां पर पिछले 5 घंटे जो है वो दलाइल होते हैं, तमाम तर वकला तैयारी करके आते हैं, काजी फायद ईसा भी रिमार्क्स देते हैं, वकला अपने दलाइल पेश करते हैं, उलमा इकराम अपने दलाइल पेश करते हैं। लेकिन अचानक जब इस केस का फैसला लिखा जाना होता है या फैसला तय करना होता है तो वो फैसला भरी अदालत में नहीं बल्कि चैम्बर में जाकर जो है वो काजी फायद ईसा उलमा कराम की मुशावरत से तय करते हैं। चूंकि सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में ये बड़ा अनप्रेसिडेंटेड है, पाकिस्तान की सबसे बड़ी अदालत है, ऐसा तो मुमकिन नहीं है कि बेशक जितना मर्जी बड़ा ग्रुप एहतजाज कर रहा हो, जितने मर्जी लाखों करोड़ों मुजाहिरीन क्यों ना सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में पहुंच जाए, सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान ने तो आईन और कानून के मुताबिक फैसला करना है। ऐसा तो नहीं है कि अगर किसी गिरोह को, अगर किसी ग्रुप को या किसी जमात को कोई फैसला पसंद नहीं आया तो वो हजारों की तादाद में कारकुनान सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में ले जाए और उस वक्त के चीफ जस्टिस जो है वो प्रेशर में आकर उलमा कराम को या उस ग्रुप के या उस जमात के सरबराह को कहें कि आप फैसला तहरीर करें। तो कल यही कुछ हुआ। सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान के काजी फायद ईसा के चैम्बर में तमाम तर उलमा कराम को बुलाया गया और उलमा कराम को कहा गया कि आप खुद मुख्तसर फैसला तहरीर करें, हम तीनों जजेस जो हैं वो सिर्फ इसके ऊपर दस्तखत कर देंगे। आप सब जानते हैं ना कि ये मामला बड़ा हसास है, इसकी हसासियत पर मैं गुफ्तगू नहीं कर रहा, इस फैसले के ठीक या गलत होने पर मैं गुफ्तगू नहीं कर रहा, मैं सिर्फ आपको वो बता रहा हूं कि चीफ जस्टिस काजी फायद ईसा ने ब्लंडर कितना बड़ा मारा है जो काजी फायद ईसा के गले पड़ गया है। काजी फायद ईसा का इस ओहदे पर रहना मुश्किल हो गया है, नामुमकिन हो गया है। जो मैंने शुरू में बात की ना कि जब इंसान ताकत के नशे में चूर होता है तब उसको समझ नहीं आ रही होती, लेकिन मेरा रब उस इंसान से ऐसी गलती या कोताही करवा देता है कि वो इंसान का ताकत का सारा नशा खत्म हो जाता है। तो लग ये रहा है कि काजी साहब से भी वो गलती करवा दी गई है, क्योंकि मुबारक सानी केस का फैसला काजी साहब के गले पड़ चुका है। बेशक इसको रिवर्ट कर दिया गया, लेकिन वो गलती जो काजी साहब को मुस्ताफी करवाएगी वो गलती काजी साहब से हो गई है, ना सिर्फ काजी फायद ईसा से बल्कि उनके करीबी 2 जजेस से भी। ये वही 2 जजेस हैं जिन्होंने मुख्तसर फैसले के खिलाफ इख्तलाफी नोट लिखा था मखसूस नशिस्तों वाले केस में। बहरहाल हुआ ये कि सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में जब असर की नमाज का वक्फा तकरीबन 2 घंटे तवील हो गया, उसके बाद काजी फायद ईसा, मौलाना फजलुर रहमान और दीगर तमाम तर उलमा कराम जो है वो कोर्ट रूम नंबर 1 में आए। जब वो कोर्ट रूम नंबर 1 में आ रहे थे तो हमारे दोस्त हैं मतीउल्लाह जान साहब, उन्होंने मौलाना फजलुर रहमान साहब से ये सवाल भी किया कि क्या चैम्बर में आपके मामला तय पा गए हैं, क्या आपके हक में फैसला आने जा रहा है। तो मौलाना फजलुर रहमान साहब ने कहा कि मैं इसके ऊपर कोई बातचीत नहीं कर सकता, हमें यह कहा गया है कि चैम्बर में होने वाली गुफ्तगू को बाहर जो है वो मीडिया को नहीं बताना। अब ये ज़ाहिर काजी फायद ईसा ने उनको कहा होगा। दूसरी जानिब हमारे वो तमाम तर सहाफ़ी दोस्त जो उस टाइम कमरा अदालत नंबर 1 में मौजूद थे, उन्होंने ये बताया कि जब चीफ जस्टिस काजी फायद ईसा तमाम तर उलमा कराम को लेकर अपने चैम्बर में बैठे हुए थे, जब एक बंद कमरे के अंदर खुफिया इजलास चल रहा था, हालांकि ये अनप्रेसिडेंटेड, ऐसा तो नहीं होता ना कि एक बंदा आपके पास दरखास्त लेकर आ रहा है और आप उस दरखास्त पर फैसला जो है वो भरी अदालत में नहीं चैम्बर में सुना रहे हैं और उस दरखास्त गुजार की मर्जी से सुना रहे हैं। ये आइन और कानून इसकी इजाजत नहीं देता। इसी वजह से मैं कह रहा हूं कि काजी फायद ईसा साहब फंस गए। तो हमारे वो तमाम दोस्त जो कोर्ट रूम नंबर 1 में बैठे हुए थे, उन्होंने बताया कि कुछ उलमा कराम जो कोर्ट रूम नंबर 1 में इंतजार कर रहे थे मौलाना फजलुर रहमान या दीगर उलमा कराम का और चीफ जस्टिस काजी फायद ईसा का, उन्होंने उसी
اسی ٹائم پر جو ہے وہ جشن منانا شروع کر دیا, تاجدار ختم نبوت کے نعرے لگانا شروع کر دیے, اور کچھ علماء کرام نے یا کچھ جو وہاں پر مولوی حضرات موجود تھے انہوں نے تو مٹھائیاں منگوانا شروع کر دی. انہوں نے اپنے تمام تر ڈرائیورز کو کہا جا کر مٹھائیاں لے کر آؤ, ابھی تک سپریم کورٹ آف پاکستان نے فیصلہ نہیں سنایا تھا. یعنی فیصلہ سنانے سے پہلے ہی علماء کرام کو فیصلہ بتا دیا گیا تھا. یہ بتا دیا گیا تھا کہ آپ کی درخواست منظور ہو رہی ہے. سپریم کورٹ آف پاکستان نے چیمبر کے اندر بیٹھ کر تمام تر معاملات قاضی فائز عیسیٰ نے طے کر لیے ہیں, فیصلہ آپ کے حق میں آنے جا رہا ہے. اب لطیف کھوسا صاحب جو ہے وہ یہ تیاری کر رہے تھے کہ جب قاضی صاحب واپس آئیں گے تو میں ان سے اعتراض کروں گا, میں شکوہ کروں گا کہ کیوں ہمارے بغیر جو ہے ہمیں سنے بغیر آپ نے چیمبر کے اندر معاملہ طے کر لیے. ہماری باری تھی بولنے کی, ہم نے بھی دلائل دینے تھے, ہم نے بھی آپ کو بتانا تھا کہ آپ نے کتنا متنازع ترین فیصلہ دیا. لیکن قاضی فائز عیسیٰ جب واپس آئے انہوں نے آ کر مختصر فیصلہ سنایا اور مختصر فیصلہ سنا کر وہ چلے گئے. اب معاملہ یہ ہے کہ شہر اقتدار میں پچھلے 24 گھنٹوں کے اندر چیف جسٹس قاضی فائز عیسیٰ, جسٹس نعیم اختر افغان اور جسٹس امین الدین خان کے اوپر مستعفی ہونے کا پریشر بڑھتا جا رہا ہے, کیونکہ یہ تو کبھی پاکستان کی عدالتی تاریخ میں ہوا ہی نہیں جو کچھ سپریم کورٹ آف پاکستان میں کل مبارک ثانی کیس کے دوران ہوا ہے. یعنی یہ تو ایسا ہی ہے کہ اگر کبھی کسی کو ایک فیصلہ پسند نہ آئے وہ چند ہزار کارکنان سپریم کورٹ آف پاکستان میں لے کر جائے اور وقت کے قاضی کو پریشرائز کرے, اور قاضی وقت جو ہے وہ آئین قانون کو بالائے طاق رکھ کر اس جماعت کے پریشر میں آ کر فیصلہ تبدیل کر دے. اسی لیے اب سے کچھ دیر پہلے صاحبزادہ حامد رضا صاحب جو ہے پاکستان تحریک انصاف کے رہنما, سنی اتحاد کونسل کے سربراہ, وہ سپریم جوڈیشل کونسل میں پہنچ گئے ہیں. انہوں نے قاضی فائز عیسیٰ, جسٹس امین الدین خان اور جسٹس نعیم اختر افغان کے خلاف سپریم جوڈیشل کونسل میں باقاعدہ طور پر ریفرنس جمع کروا دیا, کیونکہ یہ جو کنڈکٹ قاضی فائز عیسیٰ کا رہا یہ سپریم کورٹ آف پاکستان کے چیف جسٹس کو زیب نہیں دیتا. بے شک آپ نے جو ہے وہ اپنا فیصلہ ریورٹ کرا دیا. اس فیصلے کو خوشائند قرار کہا جا رہا ہے, یہ بالکل ٹھیک کہا جا رہا ہے کہ سپریم کورٹ آف پاکستان نے جو ہے اس فیصلے کو تبدیل کر کے اچھا کام کیا ہے. لیکن جس طریقے سے یہ فیصلہ تبدیل کیا گیا, جس طریقے سے اس کیس کے فیصلے کو تبدیل کیا گیا, وہ بھی اٹ سیلف بہت متنازع ہے, کیونکہ کہا جاتا ہے کہ سپریم کورٹ آف پاکستان کبھی کسی فیصلے کو تبدیل نہیں کر سکتی جب تک اس کیس کو خود سپریم کورٹ آف پاکستان ٹیک اپ نہ کرے. یعنی ایسا نہیں ہو سکتا کہ سپریم کورٹ ایک فیصلہ دے, اس کے خلاف ریویو پٹیشن آئے, ریویو پٹیشن میں بھی سپریم کورٹ اپنے فیصلے کے حق میں کھڑی رہے, اپنے فیصلے کو پر سٹینڈ کرے, اس کے بعد پھر ریویو پٹیشن آئے, سپریم کورٹ پھر اس ریویو پٹیشن کو اڑا دے, چوتھی ریویو پٹیشن آئے اور سپریم کورٹ آف پاکستان کہے کہ ہاں ہمارے ماضی کے 3 فیصلے غلط تھے, اب جو ہم فیصلہ دینے جا رہے ہیں وہ فیصلہ ٹھیک ہے. ایسا نہیں ہو سکتا. سپریم کورٹ آف پاکستان نے اگر اپنے ہی کسی فیصلے کو درست کرنا ہے تو سپریم کورٹ کو اس معاملے کو خود ٹیک اپ کرنا پڑے گا, جیسے ذوالفقار علی بھٹو کا کیس سپریم کورٹ آف پاکستان نے خود ٹیک اپ کیا. یعنی ایسا نہیں ہو سکتا کہ ریویو پٹیشن کے اندر سپریم کورٹ آف پاکستان یہ کہہ دے کہ ہاں ہمارا ماضی کا فیصلہ غلط تھا. سپریم کورٹ آف پاکستان اس کے کچھ پیراگراف تبدیل کر سکتی ہے, کچھ اس کی سزا کم کر سکتی ہے, لیکن ایسا نہیں ہو سکتا کہ پورے کا پورا فیصلہ ہی تبدیل کر دیا جائے. سپریم کورٹ آف پاکستان نے مختصر فیصلہ جو کل سنایا, اب قانونی ماہرین یہ کہتے ہیں کہ آئینی طور پر, قانونی طور پر چیف جسٹس قاضی فائز عیسیٰ اس کیس کے فیصلے کو تبدیل کر ہی نہیں سکتے تب تک جب تک سپریم کورٹ خود اس معاملے کا از خود نوٹس نہ لے. اب سپریم کورٹ نے تو از خود نوٹس نہیں لیا, کہا جاتا ہے کہ وفاقی حکومت نے یہ درخواست سپریم کورٹ آف پاکستان میں جمع کروائی تھی. کچھ لوگ یہ کہتے ہیں کہ وفاقی حکومت نے بھی جمع نہیں کرائی تھی, کوئی ایک نامعلوم شخص صاحب جس نے سپریم کورٹ میں یہ درخواست جمع کروا دی تھی قاضی صاحب کو ریسکیو کرنے کے لیے. لیکن چیف جسٹس قاضی فائز عیسیٰ کو کم از کم بھری عدالت میں تو اس کیس کا فیصلہ سنانا چاہیے تھا, یا کم از کم بھری عدالت کے سامنے آ کر بتانا تو چاہیے تھا کہ کس بنیاد پر اس کیس کا مختصر فیصلہ جو ہے وہ تبدیل کیا جا رہا ہے. لیکن اب کہا جاتا ہے کہ علماء کرام نے ہی یہ مختصر فیصلہ تحریر کیا. ہمارے دوست ہیں صدیق جان, انہوں نے تو یہاں تک خبر دی ہے کہ جب اس کیس کا تفصیلی فیصلہ آئے گا تو وہ تفصیلی فیصلہ پہلے علماء کرام کو بھیجا جائے گا, یا تمام تر علماء کرام کو سپریم کورٹ آف پاکستان بلایا جائے گا, ان کو وہ تفصیلی فیصلہ پڑھایا جائے گا, اس کے بعد وہ تفصیلی فیصلہ سنایا جائے گا. تو یہ سپریم کورٹ آف پاکستان ہے یا کسی سیاسی جماعت یا سیاسی و مذہبی جماعت کا کوئی ادارہ ہے جو تمام تر لوگوں کی مشاورت سے فیصلے دے گا؟ پاکستان کی کیا عدالتی تاریخ میں کبھی اس کی مثال ملتی ہے کہ لوگوں کی منشا, لوگوں کی مرضی یا لوگوں کی خواہشات کے مطابق سپریم کورٹ جو ہے وہ فیصلہ تحریر کرے یا ان کو دکھا کر فیصلہ لکھا اور سنایا جائے؟ اس کی مثال نہیں ملتی. اور اسی وجہ سے چیف جسٹس قاضی فائز عیسیٰ اور 2 ججز صاحبان کے مستعفی ہونے کے حوالے سے بڑی خبریں گردش کر رہی ہیں کہ ان کے اوپر دباؤ بڑھتا جا رہا ہے, ساتھی ججز کا بھی, اور اب سپریم جوڈیشل کونسل میں باقاعدہ
طور پر ریفرنس بھی فائل ہو چکا ہے. میں انشاءاللہ تعالیٰ اس حوالے سے آپ کو اپڈیٹ کرتا جاؤں گا. اللہ تعالیٰ آپ کا آپ کے خانہ کامیاب ناصر ہو. مجھے اپنی دعا میں یاد رکھیے گا. انٹل نیکسٹ ٹائم, اللہ حافظ.